शिकार करे ल जाव त रात भर रहि जाव। आज शिकार मिलही अउ वापस आ जाहू, घर में तोर बालक अउ मैं अकेली हंव। शिकारी कथे, "अरे शिकार तो मिल गे, अउ रात भर इहां बइठ के का करहूं?" त धनुष बाण ल माचा म छोड़ दिस ओ। अउ उतर गे, अउ हिरन मरे परे हे तिही डहर जात रहा। ओतका जुवार ले बघवा के नजर ओ हिरन ऊपर रहिस हे, अउ शिकारी उतर के रेंगिस नहीं, तब बघवा के नजर शिकारी ऊपर पड़ गे। "वाह रे शिकारी, आज मैं अघवाते त मोला शिकार बनाते, आज तोला मैं शिकार करहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अरे पीछे से जी वार किए, शिकारी को जी दबोचे। पीछे से जी वार किए जी, शिकारी को जी दबोचे है। अरे प्राण पखेरू उड़ चले। अरे प्राण पखेरू उड़ चले। अरे रुधिर पीकर चलते हैं। पीछे से जी वार किए जी, शिकारी को जी दबोचे है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। पीछे से बघवा वार करिस, नानमुन थोरे भई जानवर, राजा राजा हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। दबोच दिस शिकारी के गला फाड़ दिस, पेट भर लहू ल पीस अउ चलते चलिस। हिरन घलोक मरे परे हे अउ शिकारी घलोक मरे परे हे। अब पति के प्राण निकलिस नहीं, तब तो सिकन्निन के बांहा आंख फड़के लग गे। सच्चा प्रेम रथे तो, हे नी, ओ संकेत होथे, बांहा फड़कही, आंख फड़कही। कई झन माता मन डोकरी दाई ल पिया डारिस, कोन अच्छा नहीं लागत हे आज कही। अउ एको झन सगा आइस नहीं, तहन अपने अपन रोए के शुरू कर दिही, ओ जानदार। तोला बताए के जरूरत नहीं हे, ओ सगा आइस नहीं, अउ बखरी तहन दमांद सन गिन तहन जान डारिस, भई गे, मैं का करंव डोकरी दाई, अइसे करंव डोकरी दाई, अइसे कहे। जान डारथे, ये तो खून के रिश्ता हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। पत्नी ला आभास होगे, बांहा फड़के लग गे, भुजा फड़कत हे, गांव के मन ला कहे लग गे, भैया हो, काली मोर पति रात में शिकार करे ल गे हे, आय नहीं हे, पता लगा देतेव। तब तो शिकारी मन भाला बरछी धर के वो जंगल ल छाने लग गे। जाके सरोवर में देखिन ते हिरन मरे परे हे अउ शिकारी घलोक मरे परे हे। देखिन ते ये तो बघवा के काम हे तइसे लागथे जी। का करे, लाश ल धर के वापस आइन ना, पति के लाश ल देख के रोए लग गे, माली, तोर बिना जीवन कइसे बीतही माली, आज मोर बेटा अनाथ होगे माली, मैं का करों जोड़ी। रोए लग गे धर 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 धर। भरे जवानी में विधवा होगे, भरे जवानी में विधवा होगे, भरे जवानी में विधवा होगे, भरे जवानी में विधवा होगे। बेटा में प्राण धागे, बेटा में प्राण धागे, समय ला वो हा बितावे, बितावे। जय हो। भरे जवानी में रड़िया होगे, भरे जवानी में रड़िया होगे, भरे जवानी में विधवा होगे, भरे जवानी में विधवा होगे। रोए लग गे सिकन्नी, पति चरण ल पकड़ के रोए लग गे, माली, ये पुत्र ल मैं कइसे पोसहूं? रोए लग गे, मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। रोए लग गे धर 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 धर। पति पति के दाह संस्कार होइस, लइका के नामकरण तक नहीं हो सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मृत्यु बड़े सबले सत्य हे। शंकर जी जनम ले हे, ओकर नामकरण नहीं हो सकिस, ओकर पिता के मौत होगे। नानमुन बात हे? ए लोक के नाम मृत्यु लोक हे। अउ जे जनम लिही तेला मरे लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे मृत्यु सबले बड़े सत्य हे ददा। ए बात, लइका के नामकरण नहीं हो सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, कुटिया पिसिया करे अउ समय बिताए लग गे। हाँ, कहाँ त उहाँ पलंग वलंग गा, हे नी, झउहा ल बांध दे नार बियार में, चेंदरा ल जठा के उही में शिव जी के पालन पोषण करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नामकरण तक नहीं हो सकिस। अइसे एती मंदोदरी गर्भवती हे, अब मंदोदरी गर्भ से कन्या उत्पन्न होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण खुश होके मोर घर बेटी आगे कहि। राजा हे जी, लंकापति, राज राज ल नेवता दिस, संत महात्मा मन ल नेवता देथे। पुलस्त ऋषि, ओकर डोकरा बबा, पुलस्त ऋषि ल कथे, तोर पंथनी आए हे गा एक झन अउ, हे नी, अउ छट्ठी म आबे तोर साधु मन ल सब ल धर के। अगस्त ऋषि रावण के बड़े बबा ए, हे नी, ओकर साधु संग, अब बिसरवा ओकर ददा, ओकर साधु संग, अब तीन तीन झन ऋषि महात्मा के साधु मन पेलही त अला लला कोनो कही? रावण कहे लगे लंका म रे, कोनो लला लला नहीं कहना, अब अला लला कही तेला सुरी दे जाही। त का कबो कथे, हर हर महादेव कहू, जतका साधु आथे शंकर जी के चेला ए, अउ उहाँ अला लला नहीं चले। रावण बड़ा चतरा रिहिस ना, पानी गिरे तइसने छाता ल ओढ़े हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हर महादेव के नारा लगा, सब साधु पहुंचिन, कन्या शयन करे हे, हे नी, वो तो माता हे जी, जे देखे ते प्रसन्न, अति सुंदरी हे कन्या, गुणवती हे, सब आशीर्वाद देत हे। ओतकी जुवार लंका म कोन पहुंच गे? हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना, गाव ना वो, काकरो घर वाला के नाम हरि हे वो। त का नी गाव दई हो, भगवान के नाम सब ल गाना हे, हे नी? हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नारद पहुंचिस, देव ऋषि ल देखिन, तब सब साधु खड़े हो गे। ऋषियों में देव ऋषि जी बड़े हैं। सब महात्मा प्रणाम करे लगे, आओ, आओ महाराज। रावण घलो खड़े हो गे, प्रणाम प्रभु, खुश रहो। एन मंदोदरी पांव परत हे, प्रणाम। अउ लइका ल दे दिस गा। वो कन्या जनम ले आंखी मूंदो मैं लइका बना, आंखी मूंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मेरी, जल्दी से लइका बन जाए। ए दे, मान लो ये लइका हे, ए दे। हे नी? ए लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़। ए दे, बाबा सूट पहिरे हे लइका। ए जोरदार गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछत रह, तुंहर घर नइ हे लइका? ओला पूछत हे, रथे कि नइ रहय? रथे कि नइ रहय कथे? नइ रहय ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी जिए हे नी? दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नइ जामे। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका ल देखिन साधु संत मन, हे नी, नारद जी ल दे दिन, महाराज, आपे के श्रीमुख से एकर नामकरण हो जाए। हे नी, कन्या ल देखिस, त देखिस तो जगदम्बा ए, नारद आँखी म गोठियात हे ओकर साथ। हाँ, ते काबर अला लला घर झपा गे दई कही। ये अला लला कथे तेकर घर काबर आय हस? तब हाँसत हाँसत वो कन्या कहे लगी, कइसे करबे गा? भक्त मन याचना करथे तिहाँ जाना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये आँखी म जबान फिट कर दे हे भगवान, तोला गोठियाए के कोई जरूरत नहीं। एक झन एती हे त एक झन ओती, त आँखी म इशारा कर। चलो ठेला डहर ले आबो कही। हे नी, मान लो ओला कथा सुनना हे त कही, "नी जान, बइठे हन तेला।" तहन एक गुर्री गुर्री देख, "नी जांव" कही कथा, ओला गारी दे हस, देखे भर हस, ते आँखी में जबान फिट कर दे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब आजकल गाना बनाए हे दोकहा मन, "चलाओ ना नैनों में बान रे" कथे, तै छुरी कांट परही तोर बबा ल बांचबे, नानचन कचरा जाथे त आँखी ललिया जाथे, कइसे? फूल जही ड्राप डारे लाग जाथे, त छुरी कांट ह परही त बांचबे का? उसने गाना चलत हे, "चलाओ ना नैनों में बान रे" कथे। हाँ, आँखी ल फोरे बर हे चला बान। तब तै भज लेना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। तै भज लेना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। राम रमैया हो किशन कन्हैया। राम रमैया हो किशन कन्हैया। मीरा के श्याम रे। मीरा के श्याम रे। तै भज लेना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। तै भज लेना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। राधे घनश्याम रे। राधे घनश्याम रे। श्री सीताराम रे। श्री सीताराम रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। सुंदर। नारद जी दे दी, नारद जी कहे लग गे, मंदोदरी, अरे एकर तो अनेक नाम हे, तीन जनम, तीसरा जनम के बात हे भई, दो जनम में नामकरण करिस ते नारदे करिस। दक्ष प्रजापति घर सती नाम धरे ते नारदे धरे। पार्वती जनम लिस कहाँ? हिमांचल घर, त ऊंचो नामकरण करिस। नाम उमा अंबिका भवानी नारदे धरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीसरा जनम में रावण अउ मंदोदरी घर जनम ले हे, ओकरो नामकरण करे बर नारदे आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम तो अनेक हे, हे नी? लेकिन एकर नाम का रखत हो? अउ मोर विचार से एकर नाम जी तारा होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी तारा होही। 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 तारा होही तारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो रावण खड़े हो गे, महाराज, ए का तारा कुची नाव हे? हे नी भई, नाव ल बने राख। मंदोदरी खड़े हो गे, महाराज, हम ताराच नाव राखबो दई, ताराच नाव रही। हाँ, तब तो कहे लगे रावण, ले भई, बेटी ल मैं मांगे हंव, नाव तोर हिसाब से राख। त तारा नाम में आकर्षित काबर हो गे मंदोदरी? ओकर छोटे बहिनी के नाव झलोक तारा, जेला बाली ले गे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा अउ मंदोदरी दोनों झन बहिनी, अउ जब ले बाली ले गे हे नहीं, तब ले तारा ल देखे नहीं हो। हाँ, दोनों झन बहिनी हे सब। हाँ, ये रावण अउ बाली दोनों झन चीर दे रहिन एक घांव मंदोदरी। चोराय ल गे रहिन त ठाड़, अउ चिरिन त दू झन कन्या बना दिस, एक झन के नाव तारा, एक झन के नाव मंदोदरी, डबल रोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोमल महंत, रिया महंत अउ शिवम महंत के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उदयराम यादव 100 रुपया, दीपेश यादव 50 रुपया, गौरव यादव 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरे नाम हे का? अउ डबल हो गे तोर ह त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तारा नाम में आकर्षित हो गे, बोला बाली ले गे रहय, बाली। हाँ, रावण अउ बाली दोनों झन, हाँ, गंगा बारू झलो के, दोनों झन साढ़ू झलो के, अउ झगरा हो गे एक घांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रावण मंदोदरी ल लान लिस, अउ तारा ल बाली ले गे। त एक दिन बल के अहंकार में पंपापुर चल दिस रावण। अब पंपापुर गिस अउ रावण बाली ल ललकारत हे लड़ई करे बर। बाली ओतका जुवार सूर्य ल अर्घ देत हे, ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः कहिके अर्घ देत रहय। ओतकी जुवार रावण चल दिस, ए बाली, लड़ई कर, अला लला कहे गा। बाली कथे, "रहा न, पूजा त करन दे भइया, तहन कतका लड़इया।" ओम कहे, फेर अला लला कहि दे, गुस्सिया जाय बाली। आप ले धरिस एक घांव खनखोरी म चपक दिस ओला रावण ला। ले पला लला होत रह कहे। त गा, अतका पन ताकत वाला बाली हे, रावण ला खनखोरी म चपक दिस। अउ एको दू दिन थोरे, वो 6 महीना हे। कइसे? 1 मिनट के बदबू ल हमन नइ सहे सकन। ये शरीर तो बस सवना च हे गा। कते बने हे कथस ये सब ह, ये आँखी बने हे। रग रग ले दुनिया ल देखत हे ते। बिहनिया लोंदा लोंदा चिपरा निकालथे। त तो मुंह धो, मुंह नइ धोस रे, चिपरा हे ते ह कहात। कइसे? ये नाक बने, नाक फुली नथली सब पहिरे होते हे। नइ हे, 3 दिन होगे दीदी, गर्मी में आ गए। कइसे? ये दांत ह बने, मुंह ह। कइसे? दुनिया भर ल गोठियात ह, पलल पलल ते। 2 दिन बरस झन कर, तो ती में नइ बइठे आदमी। दुखई मुंह भक ले बस्साथे, बरस बरस नइ करतिस। कइसे? ये हाथ बने का? एती देखबे तहाँ, एती सूंघबे तहाँ। कइसे? हाँ, वहाँ सेंट छीते लागथे, क्या चल रहा है? फाग चल रहा है। मनमाने सेंट छीतबे तभो ल बस्सौना नइ जाय। त ये शरीर बने हे, अतका धूल ल सहि जबे, ए पार हाथ नाक दे नइ जाय। अउ कमर के पार गा, सहिबे, ए डहर ल। कतका शरीर बदबू हे। त ये महकही कब? जब भगवान के निवास होही तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे ददा, त खनखोरी में 6-6 महीना ल चपक दिही एको कनी वा। कइसे? एक ठन टीवी में एडवर्टाइज देथे गर्मी में, हे नी, बस में भीड़ ज्यादा हो जाय रथे। अब भीड़ ज्यादा होथे त अइसे राड ल धर के खड़े रथे एक झन, एक झन के अतका धूर ह भीजे रथे पसीना में, ओकर आघू में नानचन ठेमना रथे गा। अब इहाँ रायगढ़ जाना हे त अब भाई रोड में ब्रेकर आबे करही का, अब ब्रेक आही त लस ले ब्रेक मारथे, वो नानचन रथे त ईच में झपा जाथे। अब एक कनिक बदबू ल हमन नइ सहे सकन, त रावण ल 6-6 महीना इहाँ दबाए रिहिस होही, त एको कनिक बदबू ही। रावण बस्सौना मर जाहूं कहिके एक दिन कटकटा के चाबिस हो खनखोरी ल, अउ चाबिस त अइसे टांगिस त भटंग ले गिरिस, पल्ला भाग गे रावण हा। अब बिहान दिन नरिहर धर के आगे, सीताराम गंगा जल कहात। रावण ल बाली कथे, "ते त लल, नहीं भइया, लल, लल भुला जाव," किहिस। उही दिन ले दोनों झन गंगा बारू हे, अउ तारा अउ मंदोदरी शादी करे हे ना, त दोनों झन साढ़ू झलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ? तब तो बाली ल मारिस नहीं राम जी, तब कहे लग गे, "मैं बैरी सुग्रीव पियारा, कारण कवन नाथ मोहि मारा।" मैं का पाप करेंव ते में मोला मार दे महाराज, अउ सुग्रीव मित्र बनाए हस, अगर ते कहि देते सीता ल लान दे रावण कर ले कहिके नहीं, त रावण ल केचकत लान देतेंव इहाँ। मोर में अतक पावर हे। 6-6 महीना ल खनखोरी में चपक देंव ते ओला, अउ गेवड़ी ल धर के तोर कर लाने नइ सकतेंव। अई, ये मोर डर में भागे हे, तेकर सन ते मित्र बदे हे। भगवान कथे बाली, अइसन बात में ये बल तोर कर अब्बड़ अकन हे, लेकिन बल के दुरुपयोग कर दे। कइसे? भाई ल मार पीट के खेद दे, भाई बहू बेटी असन हे, तेला अपन, हाँ, कक्ष में राख ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई पाप हे तोर गिनवहूं, अइसे कि सब पाप ल गिनवइस नहीं, बाली कथे, "भाई, अब नइ जियों महाराज, ले मार दे, अब समय अउ नइ हे। हाँ, मोला मारत हस त मारत हस, मोर बेटा ल शरण में राख ले ददा।" कइसे? पाप कर रथे अंधा बन के नहीं, ओला आखिरी में गनवाथे। अउ कतका जुवान गनवाथे, प्राण छूटे छूटे होही नहीं, ते आँखी लिब लाब नइ होय, चंद्रमा चटक जाथे। ओला हमन कथन, "चंद्रमा लग गे हे आज, चिन्हत नहीं।" वो चिन्हत नहीं हे, पूरा लाइव टेलीकास्ट देखत हे। वाह, सही बात हे, मैं बतात हूँ। गरुड़ पुराण में वर्णन हे का? गरुड़ पुराण, कइसे? गरुड़ पुराण में आदमी मरे के जुवान कोनो ल चिन्हे नहीं, अउ चिन्हत नहीं हे, मतलब समझ जे लाइव टेलीकास्ट देखत हे। जतका पाप करे तेल भगवान गनवात हे। अब जीबे धुन मरबे, मरहूं महाराज, अब्बड़ अकन पाप कर डारे। आखिरी में तब स्वीकार करथे, तब जीव लेगथे भगवान। कइसे? हाँ, वइसे लड़े रिहिस नहीं, तहन जान दा, ए टीवी देखत हे ददा। हे नी? लाइव टेलीकास्ट देखत हे, जतका पाप करे तेल भगवान ह देखवाथे। ये दुनिया में तोला भेजे हन, त अइसने करे बर भेजे हन। कइसे? के ठन बोकरा के मर्डर करे हस रे? अइसे कहे। कइसे? के ठन मछरी ल खाए हे तो कहा? सब ल देख, अइसे कहे। पूरा सब ल देखा लेथे, त जीव लेगथे भगवान। ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, सिंघनपुर, हाँ, चौहान पारा से पूर्णिमा राठिया, हाँ, एक आएगा। मोनिर्जा राठिया, हाँ, इकर ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, जय कुमारी, हाँ, राहुल राठिया 200 रुपया, गीतांशी राठिया 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। हेम सागर पटेल सावन भाट से, हाँ, 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय, जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय, जय। हाँ। ठेकेदार का? ठेकेदार बालकृष्ण, हाँ, ठेकेदार बालकृष्ण चौहान 21 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, ओला अउ ठेका मिलतेच रहे। बने रोट ठेकादार होही तब 2100 चघा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, उही दिन ले तारा नाम में आकर्षित होगे मंदोदरी। मोर छोटे बहिनी के नाम झलोक तारा हे। कइसे? ओतकी जुवार नारद जी ल कहे लगे, रावण कथे, महाराज, मोर बेटी के नाम तो करन कर दे, एकर जन्म कुंडली बता दे, हे नी, एकर पति कोन होही तेला सुना दे। तब तो कहे लगे रावण, अरे एकर भाग में कोनो राजकुमार नइ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजकुमार नइ हे कही, तब रावण कहे लगे, अरे मोर एक झन बेटी हे अउ लंकापति रावण कहात लागे, त एकर पति कोन होही महाराज? हे नी, सुन रावण, अरे एकर पति में कोनो राजकुमार नइ हे, त कोन हे? अरे शिकारी के बालक, शिकारी के बालक, एकर पति होही रावण। एकर पति होही रावण। शूद्र वर्ण में, शूद्र वर्ण में एकर बिहाव होही भैया। एकर बिहाव होही भैया। शूद्र वर्ण में, शूद्र वर्ण में एकर बिहाव होही भैया। एकर बिहाव होही भैया। शूद्र वर्ण में, शूद्र वर्ण में एकर बिहाव होही भैया। एकर बिहाव होही भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। रावण क्रोध होगे, रे मोर एक झन बेटी लंकापति रावण के बेटी कहात लाग, अउ शिकारी के लइका ल दे दूं। नारद जी बता दिस, अंतर्ध्यान होगे अउ रावण प्रतिशोध कर लिस। कइसे? अरे जल्लाद, जतका शिकारी के बालक हे बनवासी, तेला सब ल काट दो, मार दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ना रहे बांस न बजे बांसुरी, वो लइका जी नइ रही त बिहाव कहाँ ल होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। रावण जल्लाद मन लाग गे, दीदी, जतका बनवासी हे शिकारी, तेकर बालक मन ल काट दो, मार दो। अब माता पिता आड़े आय, ओकरो प्राण ल अंत कर दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चले लग गे जल्लाद मन गा, कई गांव ल उजाड़त हे, लइका मन ल बाल हत्या शुरू करवा दिस रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एक कुटिया में शिव जी जनम ले हे, माता हे नी, पलना म सुता दे हे गा, झउहा के पलना बनाए। हव, नार बियार के डोरी, शिकारी घर जनम ले हे, गरीब घर। अउ चेंदरा फरिया ल जठा के ओमे सुता दे हे, कुटिया पिसिया करे, अउ लइका के पालन पोषण करत हे। उही रात के, सावन के महीना, उही रात के पहुंचिन जल्लाद मन उही गांव में, जे गांव में वो शंकर जी जनम ले हे। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलत हे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। हाँ, बादर गरजे लग गे, उही रात के जल्लाद मन पहुंच गे गा। गांव में नजर उजाड़े लग गे, लइका मन ल मारिन ना। गांव के मन कथे, बहिनी हो, ये रावण के दुष्ट जल्लाद मन पहुंचे हे। प्राण ला बचाओ, अपन अपन बालक ला संभालो। ये सिकन्नीन माता सुनिस तब तो लइका ला वो झउहा सुद्धा धर के दौड़िस गा। दू जल्लाद पीछे लग गे रे, बालक ला लेके जात हे, काट दो, मार दो। लइका ल धरे धरे अंधियारी रात, बिजली चमकत हे, रज रज पानी बरसत हे, पानी पूरा हे नदी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लगे माता ह, बेटा, आज तोर पिता रतिस बेटा, ते तोर प्राण के रक्षा करतिस लाला, मैं का करूं बेटा रे। हाँ, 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 कहिके रोवत हे, आज तोर प्राण ल मैं कइसे बचांव बेटा, कहिके दौड़े लग गे। जल्लाद मन कथे, काट दो, मार दो, बालक लेके चले जात हे। दौड़ते दौड़ते नदी तीर में आइस त नदी में पूरा आगे रहय गा, खलबल खलबल पानी बढ़त हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, अगर इहाँ कूद देथन ते दोनों प्राण चल दिही, कइसे करांव? ये बालक ला कइसे बचांव? भगवान के आराधना करे लग गे। गंगा बहत रहय तेला देख के कहे लगे, माँ, तोला जगत तारनी गंगा कथे, आज मोर पुत्र के रक्षा कर दे, कहिके ओ गंगा म झउहा सन ढीलहूं कहिके महतारी रोए लग गे गा। तब भरे पूरा म कइसे ढीले लइका ला, रोए लग गे। तुझे सूरज कहूं या चंदा, तुझे दीप कहूं या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। रोए लग गे। अब झउहा ले पानी में ढील दिस गा, ओ तो भरे पूरा ए, सन के लइका ल बोहाय लग गे। अब बोहाइस तब महतारी बेहोश होके गिर गे। जल्लाद मन आइन, हाँसे लग गे, अरे, ये लइका ल बचाहूं कहिके पूरा म ढीलत हे। पानी बरसत हे, भरही पूरा में, ए लइका बांचही, ए नदी में बोजा के मर जही, अउ लइका के वियोग में महतारी मर जही। अउ हथियार चला के का करबो यार? जल्लाद मन हाँसत वापस आ गे, महतारी बेहोश परे हे, अउ लइका गंगा बोहात लेगत हे, अउ लहरा मारे गा, ओ तो बढ़ती पूरा हे, अउ लहरा मारे त ओ लइका